अदा होटल तुंहिंजो आ? हाँ भाई होटल मां जो आ। हा बाबा तूं पंहिंजो बिल वठ। हे बिल, अरे हे बिल आइली वरी बिजली जो बिल। अब्बा हे बिजली जो बिल त मां जो होटल बंद करायो आ। वाह रे वाह, हे ॾिस बिल जे मथो बिल, होड़ो मरियम नवाज जो ॾिस ऐलान। जब वो बिल लेकर जाएंगे जमा कराने के लिए तो उस बिल पर स्टैंप लगेगी कि आपका बिल पंजाब की हुकूमत ने अदा कर दिया है। अच्छा मरियम नवाज यदि बिल माफ़ हो गया, वो बिल असांखे ज़लील कयो थने। बिल जे मथों बिल, होटल बंद, असुर ज़र ज़लील थियासीं, ख्वार थियासीं, पोइ बि बिजली जो बिल बंद नथो थिए। यकीन करें त असुल टके जो बि बाबा मीटर हले ई नथो, पोइ बि बिल जे मथों बिल। असांजे लाइ बाजारो करो वयल आहे। कूड़ा वरी ऐलान मथों, वरी मरियम नवाज चई बिल माफ़ हो गया, बिल बंद हो गया है, इतने लीटर के बाद इतने गरीब को। ओ जाॾो करो असां ख्वार थियासीं, जाॾो करो असां ज़लील थियासीं। ओ बिल तोखां भलो इहो थी मरियम नवाज जो कान्हे। हाणे हिकिड़ो त ख़र्चो पिनी सिनी घर जो हलायूं था। अगरि तुंहिंजे बजाए मां ॿी शादी करां तो वारो ख़र्चो उन माई खे ॾियां, पोइ बि मुंहिंजी ज़िंदगी ख़ुशहाल हुई। ख़ुदा जो कसम आहे, पोइ बि ॾुख न ॾिसां। होटल में नुक़सानु सिर्फ़ु बिलनि जी वजह को। राधई बिल जे मथो बिल, हैड़ है बिल। घोरी वञाए बिल, तुंहिंजे नाले ते घोरी वञाए। तवीज़ करे ॻिची में पावाए, हा वेड़े तवीज़ करे पावांसि तो हे बिल। हे असांजी हुकूमत आहे, वरी बिल ॾिए थी। ख़ुदा जो कसम आहे, दिलि ते चए थी बिल खे खाई असुल पेट में विझी छॾान। बिल काॾो ॾियूं बिल, हर शइ में ज़लील थी विया। ग़रीब अवाम परेशान आहे, माण्हू परेशान आहे, वरी बिल। ए बिल था, हे बिल थी था। और ऐलान तो थे बिल माफ़ हो गया, हर चीज़ माफ़ हो गया, हमको वरी ज़लील किया। उधर माफ़ हो गया, इधर बिल मुंह में लगा। अरे बिल किधर तुम्हारा बिल जाएगा? बिल ये क़यामत के दिन भी बिल आएगा। अगर ये जो का बिल हम मारे जाएंगे भी ना, उधर कब्रिस्तान पे रखेंगे फलाने के नाम पे बिल है। अरे पाकिस्तान तुम्हारी हुकूमत सलाम है तुमको। असा जले जाडो करो वैल हो गया बस बिल। हाँ मेहरबानी कर, हाँ बस माके जलील तो क्यों थी, अभी हम तुमको किधर करेंगे। अरे बिल, अरे सदके तुम्हारे नाम पे घोरी घोरी मरा तू ठरा। होडों से कूड़ जे मथों कूड़ चलता है। हमने ये अवाम के लिए किया, हमने ये ऐलान किया अवाम के लिए, बिल माफ़ किए, सब कुछ माफ़ किए, खुशहाली लाएंगे, पाकिस्तान को खुशहाल बनाएंगे। अरे पाकिस्तान के खुशहाल छा, पाकिस्तान के अवाम के पिनाइण जी कड़ लगायो। असांजी हुकूमत असांजे लाइ जानो करो वैल में विधो। चल ये ॾींहुं मौला के ग़रीबनि खे ॾेखारिया थी, ये बसि ईअं खाइनि था, ईअं खाइनि था, ईअं खाइनि था, पैसा ख़बर नथी पए। ॿाहिरियां मुल्क फैक्ट्रियूं, ॿाहिरियां मुल्क ये कारोबार, दूसरे मुल्क ये कारोबार, बाकी अवाम इधर लूला लंगड़ा हो गया बाबा।